अस्सलाम वालेकुम, वेलकम बैक टू द चैनल। जैसा कि आप अहबाब को पता है, हम अपनी पिछली वीडियोस में नमाज और वज़ू के मसाइल के ऊपर बात करते आ रहे हैं, और इसी तरह नमाज और वज़ू के मसाइल पर बात करते हुए वज़ू टूटने के मसाइल के ऊपर भी बात की, और इसके साथ साथ अब एक और टॉपिक जो है उसको कवर करेंगे, वो है तयम्मुम का टॉपिक। तयम्मुम का मामलात को सीखना और उसकी अहमियत के बारे में जानना बड़ा ज़रूरी है, क्योंकि आप अहबाब जानते हैं कि जहाँ पानी दस्तयाब ना हो तो उस सूरत में तयम्मुम किया जाता है। और तयम्मुम करने का सही तरीका क्या है, किन मौके पर तयम्मुम जो है वो ज़रूरी होता है कि तयम्मुम किया जाए, और पानी ना मिलने की वो कौन सी शराइत हैं कि अगर वो पूरी ना हो तो फिर आप तयम्मुम कर सकते हैं। और आप अहबाब ये भी जानते हैं बड़े अच्छे तरीके से कि अगर किसी जगह पे वज़ू के लिए पानी मौजूद है तो वहाँ पे तयम्मुम नहीं किया जा सकता, क्योंकि तयम्मुम के लिए ज़रूरी है कि पानी का मौजूद ना होना। कितना पानी मौजूद ना होना, कितना नज़दीक पानी मौजूद ना होना, ये सारी जो मसाइल हैं इनको आज इंशाल्लाह हम कवर करेंगे, इसको डिस्कस करेंगे। असल में जो तयम्मुम है वो हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसीला जलीला से अल्लाह ताला ने जो उम्मत मोहम्मदिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जो इनामात किए हैं ना, उनमें से एक इनाम है। और तयम्मुम जो है वो दरअसल वज़ू का खलीफा है, और इसके लुग़वी मायनी और मफ़हूम जो हैं वो कसद और इरादे के होते हैं। और इसका जो दूसरे मायनी हैं उसमें आप ये देखें कि उसमें ये पाक मट्टी से जो है ना वो तहारत हासिल की जाती है। और इसमें एक चीज़ आप ये ज़हन में रखें कि जहाँ पानी मिल जाएगा, और अगर आपने तयम्मुम किया है तो वो ठीक है, लेकिन जैसे ही पानी मिलेगा तो आप आइंदा जो तहारत हासिल करेंगे ना वो पानी से करेंगे, क्योंकि अब पानी मिल चुका है। तो इस तरह की बहुत सारे मसाइल हैं जिनको जानना बहुत ज़रूरी है, और इंशाल्लाह हम आगे आगे वीडियो में इसको डिस्कस करते चलेंगे कि किस तरह से जो है वो तयम्मुम जो किया जाता है और कब जाके तयम्मुम जो है वो ख़त्म हो जाता है। तो इंशाल्लाह इसको हम कवर करते हैं, आगे साथ साथ चलते हैं और इस पे देखते हैं कि क्या हदीस पाक हैं और ये किस तरह से तयम्मुम को किया जाता है। अब हम जो है वो तयम्मुम के जवाज़ की सूरतें देख लेते हैं कि वो क्या क्या हैं। उसमें मुसाफिर हो या 1 मील या इससे ज़्यादा मुसाफत पर पानी हो तो इस सूरत में तयम्मुम जो है वो किया जा सकता है। या फिर कुएं में पानी है लेकिन बरामद करने के लिए कोई डोल या रस्सी मुयस्सर नहीं है, तो उस सूरत में भी आप तयम्मुम कर सकते हैं। कोई बीमारी है, ठीक है, उसमें पानी शदीद सर्द है और ख़तरा है कि अगर उसको इस्तेमाल किया जाएगा तो कोई इंसान के जिस्म का कोई अज़ू है, कोई बाजू है, या उसकी टांग में कोई मसला है, कोई मेडिकली उसको कोई प्रॉब्लम है, और वो ऐसी प्रॉब्लम है और पानी इतना ठंडा है कि अगर वो पानी उस ज़ख़म पे या उस जगह पे लग जाए तो उससे उस उज़ा के जाने का ख़दशा हो, तो फिर जो है आप उससे तयम्मुम भी कर सकते हैं। फिर आप वज़ू ना भी करें और तयम्मुम कर लें तो इस सूरत में भी तयम्मुम दुरुस्त होगा। एक और सूरत वो ये है कि पानी मौजूद है लेकिन उसके करीब कोई ऐसा मोज़ी जानवर मौजूद है जो कि आपका जानी नुकसान कर सकता है, ठीक है, उसके करीब जाने पे जान को ख़तरा है, तो इस सूरत में भी आप तयम्मुम जो है उसको हासिल कर सकते हैं। या पानी के ऊपर दुश्मन का गलबा है, आप नज़दीक जाएंगे तो इस सूरत में भी आप तयम्मुम हासिल करके नमाज अदा कर सकते हैं। अब बाकी कुछ और भी इसमें मसाइल हैं वो भी देख लेते हैं कि अगर कोई इंसान जो है वो सफ़र की हालत में है और उसके पास कुछ पानी मौजूद है, ठीक है, और वो पानी अगर वो वज़ू के लिए इस्तेमाल कर लेगा और बाद में उसको ये ख़दशा है कि सफ़र ज़्यादा है और पानी कम है, अगर वज़ू के लिए इस्तेमाल करता है तो प्यासा हो जाएगा और मुश्किलात का सामना भी हो सकता है, तो इस सूरत में भी आप जो है वो तयम्मुम हासिल कर सकते हैं, वो भी दुरुस्त होगा आपका। आप किसी ऐसे इलाके में जहाँ पे पानी कीमतन मिलता है, ठीक है, लेकिन फ़रोख्त करने वाला जो उसकी कीमत ले रहा है वो कदरे महंगी है, और आप देखते हैं कि ये इतना महंगा पानी है कि आप इसको अफोर्ड नहीं कर सकते, तो फिर आप जो है इससे भी तयम्मुम हासिल कर सकते हैं, वो भी आपका दुरुस्त होगा। नमाज जनाजा बिल्कुल तैयार है,
اگر وضو کرے گا تو شمولیت کی سعادت سے محروم رہ جائے گا، اور نماز عیدین تیار ہے، اگر وضو کرے گا تو نماز نہیں مل سکے گی۔ تو ان تمام صورتوں میں تیمم کیا جا سکتا ہے۔ یہ اللہ تعالیٰ نے امت محمدیہ صلی اللہ علیہ وسلم پر انعام کی صورت میں تیمم جو ہے وہ نازل کیا ہے کہ آپ بالکل ہی جو ہے 1 سیکنڈ یا 2 سیکنڈ کے اندر آپ تیمم کر کے ان سارے مسائل سے حل کر سکتے ہیں۔ آپ ان کو آپ نماز میں شامل ہو سکتے ہیں، نماز جنازہ میں شامل ہو سکتے ہیں، اور پانی کم ہونے کی صورت میں آپ جو ہے وہ تیمم کر کے پاکی حاصل کر سکتے ہیں۔ اب ذرا ہم لوگ تیمم کے فرائض کی طرف آتے ہیں کہ تیمم کے کیا فرائض ہیں۔ تیمم کے 3 فرائض ہیں۔ نیت یعنی طہارت کا قصد کرنا، پاک مٹی پر ضرب لگا کر چہرے کا مسح کرنا، دوسری ضرب لگا کر کوہنیوں سمیت ہاتھوں کا مسح کرنا۔ مسح کے لیے جو چیز رکاوٹ بن سکتی ہے اس کا اتارنا ضروری ہوتا ہے، مثلا انگوٹھی یا گھڑی کا چین۔ ایک بار تیمم کرنے سے متعدد نمازیں پڑھ سکتے ہیں۔ تیمم سے قرآن پاک کا چھونا بھی درست ہو جاتا ہے۔ اگر غسل واجب ہو گیا تو مذکورہ صورتوں میں کوئی بھی صورت ہو تیمم کیا جا سکتا ہے۔ غسل اور نماز کی ادائیگی کے لیے یکساں تیمم ہوتا ہے۔ چونکہ تیمم وضو کا خلیفہ ہے، اس لیے جس چیز سے وضو فاسد ہو جاتا ہے اس سے تیمم بھی ٹوٹ جاتا ہے۔ علاوہ ازیں پانی پر قدرت حاصل ہونے سے بھی تیمم فاسد ہو جاتا ہے۔ یہ چیز میں شروع میں بھی آپ کو بتا چکا ہوں کہ جب پانی مل جائے گا تو تیمم جاتا رہے گا اور پانی سے پاکی حاصل کرنا ضروری ہے۔ اب ہم ذرا یہ بھی دیکھ لیتے ہیں کہ تیمم کس چیز سے حاصل کیا جاتا ہے۔ جیسا کہ میں نے شروع میں آپ کو بتایا تھا، تو انشاءاللہ اس کو اب ذرا اختصار سے دیکھ لیتے ہیں یہ کیا چیز ہے اور اس میں کس طرح سے اس کو تیمم کو حاصل کیا جاتا ہے۔ جو چیز جن سے زمین سے ہو اس سے تیمم جائز ہے، اور جو چیز مٹی کی جنس سے نہ ہو اس سے تیمم درست نہیں ہے۔ اس سلسلے میں فقہاء کرام نے ایک مشہور قاعدہ جو ہے نا بیان کر دیا ہے، وہ بڑا سادہ ہے اور ہر بندے کی سمجھ میں آنے والا ہے۔ وہ یہ ہے کہ جس چیز کو آگ جلا دے یا پگھلا دے وہ زمین کی جنس سے نہیں ہے، اور جس چیز کو آگ نہ تو جلائے اور نہ ہی پگھلائے وہ زمین کی جنس سے ہے۔ مثلا پتھر ہے، سرما ہے، اینٹ ہے، ریت ہے، اس طرح کی جو چیزیں ہیں ان کو نہ تو آگ جلاتی ہے نہ ہی پگھلاتی ہے، یہ اپنی جو صورت ہے اس کو برقرار رکھتے ہیں۔ اب دوسری طرف دیکھیں تو جیسے گندم ہے اور اس طرح کی جو چیزیں ہیں، لوہا ہے، پیتل ہے، تانبا ہے، یہ ایسی چیزیں ہیں جن کو آگ پگھلا دیتی ہے اور جلا بھی دیتی ہے۔ ٹھیک ہے، یہ سب چیزیں جو ہیں وہ زمین کی جنس سے نہیں ہیں، تو لہٰذا ان سے اگر آپ تیمم کرتے ہیں تو آپ کا تیمم جو ہے وہ درست نہیں ہوتا۔ یہ جو ہیں میں نے وہ چیزیں بیان کی ہیں جہاں سے جو کہ ایسی چیزیں ہیں جن سے تیمم حاصل کیا جا سکتا ہے اور نہیں کیا جا سکتا، یہ دونوں چیزیں اس میں شامل ہیں۔ آج جو ہے ہم نے اپنا تیمم کا جو ٹاپک ہے اس کو کور کرنے کی کوشش کی ہے، اور جو اس میں مسائل ہیں ان کو بھی بیان کرنے کی کوشش کی ہے کہ کون کون سے ایسے مسائل ہیں جن کی بنا پہ جو تیمم ہے وہ کیا جا سکتا ہے، اور کس طرح سے تیمم جو ہے وہ درست ہے۔ تو اگر کوئی غلطی کوتاہی ہو گئی ہے تو اللہ کے حضور معافی کا طلبگار ہوں، اور انشاءاللہ اگلی ویڈیوز میں ہم دوسرے ٹاپکس پہ بات کریں گے۔ خدا حافظ، السلام علیکم۔